जय जोहार संगवारी हो, मैं श्वेता देशमुख आप सबके अपन चैनल में स्वागत करत हों। अउ आज हे गोवर्धन पूजा के दिन, तो गोवर्धन पूजा के शुरुआत जो है वो हो चुके हे। तो पूजा करे के बाद में सबसे पहले जो छोटे से बछड़ा रहिस हे ओकर पूजा करिस हे। तो ओकर पूजा करत हे हमर छोटे देवरानी ह, साथ में हमर चाचा जी भी हे। अउ सब गैया मन के पूजा करके सब झन ला पीतल के जो परात हे तेमे खिचड़ी खिलाइस हे, यहाँ तक कि हाथ से भी खिलाइस हे। सब झन गे हन, सब झन मिलके पूजा करेन गाय मन के, अउ सब गाय मन ला खिचड़ी खवान। तो खिचड़ी में ना संगवारी हो, बड़ा बनथे, पूड़ी बनथे, चावल, दाल, अउ जो मेन रथे ओ दिन बनथे त कुम्हड़ा कोचे के सब्जी, अउ साथ में ओमे घी वगैरह भी डालथे, अउ सब ला मिक्स करके ना खिचड़ी बनाथे। तो गोवर्धन पूजा के दिन इही खिचड़ी ला गैया मन ला खिलाए जाथे, उनकर पूजा करे जाथे। तो हमला तो गोवर्धन पूजा में बहुत ही मजा आइस हे, बहुत अच्छा लगिस हे। अउ हमर लाली, जेकर नाम बिंदु रखे हमर चाची हे, तेकर सन हमन सब झन सेल्फी भी ले हन और खूब एंजॉय करे हन हमन ह। तो आशा करथों आप मन ला भी बहुत अच्छा लगिस होही। अउ आप मन सन में मिलथन बाद में, तब तक ले जय जोहार।